قرآن کریم کی ایک آیت ہے اور اس کا ترجمہ یہ ہے، اللہ فرماتا ہے والذین یکنزون الذھب، جو لوگ سونا چاندی جمع کرتے ہیں۔ اب جس زمانے میں قرآن نازل ہو رہا تھا اس زمانے میں سونا چاندی ہی تھا، یہ کرنسی تو نہیں تھی، اس لیے کرنسی کا ذکر نہیں ہے قرآن میں، نوٹ جمع کرتے ہیں، بلکہ کیا ترجمہ ہے، جو لوگ سونا چاندی جمع کرتے ہیں، کیونکہ درہم اور دینار چلتے تھے سونے چاندی کے۔ والفضة ولا ينفقونها في سبيل اللہ، اور وہ اس سونے چاندی کو اللہ کی راہ میں خرچ نہیں کرتے ہیں۔ فبشرهم بعذاب علیم، تو ایسے لوگوں کو اے محبوب آپ دردناک عذاب کی خوشخبری سنا دیں۔ یوم یحمى علیہا فی نار جہنم، کہ جس دن ان کے سونے چاندی کو جہنم کی آگ میں گرم کر دیا جائے گا، اور گرم کرنے کے بعد فتکوی بہا جباہہم، اس سونے چاندی کو جہنم کی آگ میں تپانے کے بعد ان کی پیشانیوں کو داغا جائے گا، وجنوبہم، اور ان کے پہلوؤں کو کیا ہے، داغا جائے گا اس سونے چاندی سے، وظہورہم، اور یہ جو ان کی پیٹھیں ہیں، پشت ہے، اس کو بھی ان کے سونے چاندی سے داغا جائے گا۔ ھذا ما کنزتم لانفسکم، اس دن ہم ان سے کہیں گے یہ تیرا خزانہ ہے جو تو نے دنیا میں اپنے لیے جمع کیا، فذوقوا ما کنتم تکنزون، تو اب چکھ اس کا مزہ جو دنیا میں تو اپنے لیے جمع کرتا تھا۔ اب یہاں پر جو 3 اعضاء کا ذکر ہوا ہے قرآن میں، کہ اب حدیث کے اندر بھی اللہ کے نبی نے ارشاد فرمایا کہ سونے چاندی کو آگ میں، جہنم کی آگ میں کیسے تپایا جائے گا، تو اللہ کے نبی ارشاد فرماتے ہیں کہ سونے چاندی کی تختیاں بنا دی جائیں گی، اور ان تختیاں، سونے چاندی کی جب تختیاں بنا دی جائیں گی تو ان تختیوں کو تپایا جائے گا جہنم کی آگ میں، تب پیشانیوں کو ان سے داغا جائے گا، اور اس کو، پہلو کو اور پیٹھ کو، ان 3 اعضاء کا ذکر اس لیے ہوا کہ مفسرین فرماتے ہیں کہ جب کسی کے پاس اگر کوئی زکوٰۃ لینے جائے، یا کوئی فقیر، شرعی فقیر مانگنے والا اگر کسی کے پاس جائے، تو یہ 3 اعضاء کو حرکت دیتا ہے۔ اگر دیکھا کہ ہاں آگے زکوٰۃ لینے، تو اس کی پیشانی پر بل پڑ جاتے ہیں، اس وجہ سے اس کی پیشانی کے جو دنیا میں بل پڑے نا، آخرت میں ان بلوں کو اللہ ان سونے چاندی سے سیدھا کر دے گا۔ پیٹ دکھا کے جاتے ہیں کہ چلو کل آنا، اس طرح سے دھتکار کے جاتے ہیں، ٹائم نہیں ہے میرے پاس، تو یہ جو پہلو کو موڑ کے جاتا ہے کہ کل آنا، آج نہیں ہے میرے پاس، اور وہ مانگنے والا سامنے کھڑا ہے، تو یہ جو پہلو تو نے اس کی جانب سے موڑا ہے، اس پہلو کو بھی اس دن داغ دیا جائے گا۔ اور یہ جو پیٹھ دکھا کر تو جا رہا ہے اور وہ ہاتھ پھیلائے ہوئے کھڑا ہے کہ دے گا، اور تو پیٹھ دکھا کر چلا گیا، اسی پیٹھ کو اللہ قیامت کے دن تیرے سونے چاندی سے داغے گا۔ اور اب دوسری بات سنیں، یہ تو بات ہو گئی کہ جو لوگ سونے چاندی کو جمع کرتے، خرچ نہیں کرتے ہیں، اسی سونے چاندی کو جہنم کی آگ میں تپانے کے بعد پیشانیاں، پہلو، پیٹھ کو داغا جائے گا، اور حدیث کے اندر بھی اس کی وضاحت کی کہ سونے چاندی کو تختیوں کی طرح بنا دیا جائے گا، پھر کیا ہے، ان کو جہنم کی آگ میں گرم کیا جائے گا۔ لیکن اب آگے کی بات سنیں، اعلیٰ حضرت فتاوی رضویہ کے اندر لکھتے ہیں کہ اے میرے عزیز، اعلیٰ حضرت کا جملہ ہے یہ، اے میرے عزیز، اے میرے پیارے، یہ جو تو نے حدیث اور قرآن کی بات سنی ہے کہ سونے چاندی کو جہنم کی آگ میں گرم کر کے تجھے داغا جائے گا، تو اسے مذاق سمجھتا ہے، ہنسی میں اڑا دیتا ہے، تو غور نہیں کرتا۔ ہاں، تو دنیا کے اندر بھی ایک سکہ لے اور اسے آگ میں تپا کر اپنے ذرا ہاتھ پر رکھ کر دیکھ کہ اس کی شدت کو، اس کی تکلیف کو تو کتنی دیر تک برداشت کرے گا۔ یہ تو دنیا کی آگ میں تپایا ہوا تیرا سکہ ہے۔ غور کر کہ جہاں جہنم کی آگ میں تیرے سونے چاندی کو تپایا جائے گا، اور ایک دن کے لیے نہیں داغا جائے گا، قیامت کا دن، یعنی قیامت کے دن داغا جائے گا۔ مطلب یہ ہے کہ قیامت کا دن ہے 50,000 سال کا، تو 50,000 سال تک تیرے تمام ان اعضاء کو داغا جائے گا، اور ادھر لوگ حساب و کتاب میں مشغول ہوں گے۔ پھر قرآن کریم کی آیت سنیں، اگلی آیت میں قرآن کریم کیا ارشاد فرماتا ہے، مثل الذین ينفقون اموالهم فی سبیل اللہ کمثل حبۃ انبتت سبع سنابل
फी कुल्ली सुंबलतिन मिअतु हब्बा वल्लाहु युदाइफु लिमन यशा वल्लाहु वासिउन अलीम। अल्लाह चाहता तो सिर्फ तुम्हें यह हुक्म देता कि तुम ज़कात अदा करो, और ज़कात तुम अदा करनी है, इतना ही काफी था। लेकिन अल्लाह मिसाल देकर भी तुम्हें समझा रहा है कि जो तुम हमें दोगे, हम रिटर्न में कई गुना तुम्हें वापस पलटा कर देंगे। ऐसा नहीं है कि तुम्हारे 2.5% की तुम्हारे रब को जरूरत है, कि तुम्हें रब लाखों में दे रहा है, करोड़ों में तुम्हें खिला रहा है, और आलीशान से आलीशान बंगले अल्लाह ने तुम्हें अता किए हैं, तो क्या तुम्हारे 2.5% का तुम्हारा रब मोहताज है? नहीं। जो तुम्हें लाख रुपए की मंथली इनकम करा रहा है, उसमें से 2500 रुपए का तुम्हारा रब मोहताज नहीं है। हाँ, वो तो सिर्फ तुम्हें देखना चाहता है। खुद मिन अम्वालिहिम सदक़तन तुतहिरुहुम व तुज़क्कीहिम। रब ने अपने महबूब को हुक्म ये दिया है, ऐ महबूब, मेरे इन बंदों से इनके मालों से ज़कात लो। क्यों लो? कुरान आगे फरमाता है, इसलिए ताकि इनका बातिन भी साफ सुथरा हो जाए, इनके माल भी साफ सुथरे हो जाए। ये माना है कि महबूब, इनके मालों से ज़कात लो। खुद मिन अम्वालिहिम सदक़तन तुतहिरुहुम। इनको भी पाक कर दो, इनके माल को भी पाक कर दो, इनके दिल को भी पाक कर दो, इनके हाल को भी पाक कर दो। माना क्या है कि अगर माल ज़कात अगर तुमने अपने माल से अदा करती है, तो अब वो माल जो है वो महफूज हो जाता है। अब वो क्या है, तल्फ नहीं होगा, बर्बाद नहीं होगा, कारोबार में नुकसान नहीं होगा। क्यों नहीं होगा? कि अल्लाह के नबी ने हदीस के अंदर जमानत दी है इस बात की, क्या ज़कातु हिस्नुन। अल्लाह के नबी इरशाद फरमाते हैं कि हस्नु अम्वालकुम बिज़्ज़कात। ये हदीस है कि अपने मालों की ज़कात अदा करके अपने मालों को किलो में महफूज कर लो। माना क्या है इसका? क्या कोई भी माल क्या तुम्हारा बर्बाद नहीं होगा। और हजरत उमर फारूक आजम रज़ी अल्लाह तआला अन्हु का ये फरमान है, मा तलिफा मालुम फी बर्रिन वला बहरिन इल्ला बिहब्सि ज़कात। कि जो भी माल इंसान का बर्बाद होता है, ख्वाह खुशकी में हो जाए या समंदर में जाकर बर्बाद हो जाए, तो हजरत उमर फारूक आजम फरमाते सिर्फ और सिर्फ ज़कात न देने की वजह से। इल्ला बिहब्सि ज़कात। तुम अपने मालों की ज़कात अदा नहीं करते हो, इसलिए तुम्हें तुम्हारे मालों के अंदर नुकसान हो जाता है। जो कुरान करीम की आयत मैंने तिलावत की, मसलुल लज़ीना युनफ़िक़ूना अम्वालहुम, इसका तर्जुमा यह है कि वो लोग जो अपने मालों को अल्लाह की राह में खर्च करते हैं, उनके खर्च करने की मिसाल ऐसी है कि जैसे उन्होंने एक दाना जमीन के अंदर बोया और उनके रब ने उस एक दाने से 7 बालें उगा दी। ये रब ही का तो कमाल है। दाना एक खेती में बोया जाता है, लेकिन रब तबारक व तआला उससे 7 बालें उगा देता है। और उन 7 बालों के अंदर कुरान कहता है कि फी कुल्ली सुंबलतिन मिअतु हब्बा। फिर ये तुम्हारा रब है कि जिसने हर बाल के अंदर 700 दानों को उगा दिया। 100 दानों को उगा दिया। एक दाना बोया, 7 बालें होगी, 7 बालों के अंदर 100 दाने, कितने हो गए? 700। तो रब आगे फरमाता वल्लाहु युदाइफु लिमन यशा। अल्लाह इस 700 से भी ज्यादा जिसके लिए चाहता है बढ़ा देता है। वल्लाहु वासिउन। अल्लाह कोई तंग दस्त नहीं है, माअल्लाह वासिउन। अल्लाह बड़ा कुशादा है, अलीमुन, बड़ा जानकार है। ये माना है, ये मिसाल दी है कि जो हमारी राह में खर्च करता है, तो हम एक अगर वो खर्च करता है तो हम 700 उसको लुटाते हैं। और अल्लाह फरमाता है कि जिस पर हमें और भी प्यार आ जाता है तो उसके लिए हम 700 से भी बढ़ा देते हैं। और एक जगह कुरान करीम की आयत के अंदर अल्लाह इरशाद फरमाता है, लन तनालुल बिर्रा हत्ता तुनफिकू मिम्मा तुहिब्बून। तुम भलाई को नहीं पहुंच सकते हो जब तक कि तुम उसमें से खर्च ना करो जो तुम्हें पसंद है। तो इंसान को दुनिया के अंदर सबसे ज्यादा माल पसंद है। हाँ, और इसी माल के बारे में कुरान कहता है दूसरी आयत के अंदर, मंदल्लज़ी युक़रिदुल्लाह क़र्ज़न हसना फ़युज़ाइफ़ लहू अज़ाफ़न कसीरा। कौन है जो अल्लाह को कर्ज हसन अता करे? यानी अल्लाह ने अपनी राह में खर्च करने को कर्ज से ताबीर किया है। कर्ज का माना यह होता है कि वापस आएगा। तो अल्लाह फरमाता है कि तुम जो भी मेरी राह में खर्च करोगे वो रिटर्न क्या है, तुम्हारा रब तुम्हें अता फरमाएगा। तो ये सारी आयतें, अहादीस करीमा,
یہ صرف اس لیے ہے کہ لوگ جس طرح سے نماز پڑھتے ہیں، جس طرح سے رمضان کے روزے رکھ رہے ہیں، جس طرح سے حج ادا کرتے ہیں، جس طرح سے انہوں نے کلمہ پڑھا ہے، ٹھیک اسی طرح سے ہر مسلمان بندے پر زکوٰۃ کی فرض ہے جو مالک نصاب ہے۔ اور اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے ایک حدیث کے اندر ارشاد فرمایا زکوٰۃ کے بارے میں کہ زکوٰۃ ہے کیا؟ تو اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم ارشاد فرماتے ہیں کہ جو کچھ بھی تم اللہ کی راہ میں خرچ کرتے ہو تو یہ مت سمجھو کہ تمہارے مال سے وہ کم ہو گیا ہے۔ بظاہر تو ایسا لگتا ہے جیسا مال کم ہوا ہے، لیکن اللہ پر بھروسہ رکھو، جہاں سے اٹھا کر تم نے دیا ہے اللہ تبارک و تعالیٰ کہیں اور دروازے سے تمہیں عطا فرما دے گا۔ لیکن اللہ کی ذات پر بھروسہ ہونا چاہیے۔ اور زکوٰۃ کا اتنا حساس مسئلہ ہے کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں کہ اسلام کی بنیاد 5 چیزوں پر رکھی گئی ہے۔ پہلی بنیاد کیا اسلام کی مسلمان ہونے کی؟ کلمہ توحید، لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ۔ دوسری بنیادی چیز کیا ہے؟ نماز۔ تیسری ہے زکوٰۃ، چوتھا ہے رمضان، اور 5واں ہے حج۔ اب اگر آدمی نماز پڑھتا رہے، روزہ رکھتا رہے، حج بھی ادا کرائے اور مال کی زکوٰۃ ادا نہ کرے تو مکمل مسلمان ہوا بھی نہیں ہو۔ یہ حدیث ہے۔ تمہارا ایمان کامل اس وقت ہوگا جب اسلام کے 5 جو بنیادی رکن ہیں ان کو فالو کرو، اور آپ 4 فالو کرتے جا رہے ہیں اور زکوٰۃ ادا آپ نہیں کرتے ہیں تو یاد رکھیں کہ آپ ابھی مکمل مسلمان ہی نہیں ہوئے ہیں۔ بلکہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا کوئی بندہ نماز پڑھتا رہے، کوئی بندہ روزے رکھتا رہے، حج بھی ادا کرتا رہے اور مال کی زکوٰۃ ادا اگر وہ نہیں کرتا ہے تو نہ اس کی نماز قبول ہوگی نہ روزہ قبول ہوگا۔ یہ حدیث ہے۔ اور حضرت عبداللہ بن مسعود فرماتے امرنا باقام الصلاۃ و ایتاء الزکاۃ ومن لم یزکی فلا صلاۃ لہ۔ اللہ کے نبی نے ہمیں نماز کا بھی حکم دیا ہے، زکوٰۃ کا بھی حکم دیا ہے، تو جو بندہ زکوٰۃ ادا نہیں کرتا ہے فلا صلاۃ لہ، اس کی نماز بھی قبول نہیں ہے۔ اور بنی اسرائیل کے زمانے میں یعنی حضرت موسیٰ علیہ السلام کے زمانے میں، ان کے زمانے میں بھی زکوٰۃ فرض تھی، یہ ہم پر نئی زکوٰۃ فرض نہیں ہوئی ہے۔ تو حضرت موسیٰ علیہ السلام جب ایک شخص کے پاس سے تو وہ نماز پڑھ رہا تھا بڑے خوش و خضوع کے ساتھ۔ حضرت موسیٰ علیہ السلام نے جب دیکھا کہ اس کے نماز پڑھنے کے انداز کو دیکھا کہ کتنا نماز میں مستغرق ہے، کتنے خوش و خضوع کے ساتھ نماز پڑھ رہا ہے، تو حضرت موسیٰ نے کہا کہ کیا ہی تیری بہتر نماز ہے۔ رشک آ گیا حضرت موسیٰ کو اس کی نماز دیکھ کر۔ تو حضرت موسیٰ علیہ السلام نے جب یہ جملہ کہا نا کہ کیا تیری نماز ہے، واقعی تو اللہ کی یاد میں کھویا ہوا ہے، تو اللہ نے حضرت موسیٰ علیہ السلام کو پیغام بھیجا اسی وقت کہ موسیٰ یہ جو بندہ نماز پڑھ رہا ہے یہ اگرچہ دن میں 1000 رکعت نماز پڑھے، 1000 غلاموں کا آزاد روزانہ کرے، 1000 لوگوں کی نماز جنازہ پڑھے، 1000 لوگوں کی نماز جنازہ پڑھنے کے ساتھ ساتھ یہ 1000 مرتبہ جہاد میں شامل ہو اور یہ اپنے مال کی اگر زکوٰۃ ادا نہیں کرتا ہے تو اس کے سارے اعمال ہماری بارگاہ میں قبول نہیں ہیں۔ یہ معنی ہے لوگوں نے زکوٰۃ کو بڑا لائٹلی لے لیا ہے۔ ہاں جی، بہت 80% لوگ زکوٰۃ ادا نہیں کرتے ہیں۔ ہاں اگر 100% لوگ زکوٰۃ ادا کرنے لگے تو یہ مسجدوں کے دروازوں پر خواتین مانگنے والی نظر نہیں آئیں گی۔ محتاج آدمی، بیمار آدمی تڑپ تڑپ کر اسپتال میں دم نہیں توڑے گا، اور جو مقدمے جھیل رہا ہے، جو اپنی رہائی جیلوں سے نہیں کرا سکتا ہے، جیلوں میں نہیں رہے گا مسلمان۔ زکوٰۃ کا نظام ہی ایسا ہے کہ ہر غریب غربا، ہر محتاج آدمی کی زکوٰۃ کے ذریعے مدد کی جا سکتی ہے، لیکن لوگ زکوٰۃ ادا نہیں کر سکتے۔ 20% لوگ بمشکل زکوٰۃ ادا کرتے ہیں۔ اب یہ صرف فیصلہ ہے کہ اسے زکوٰۃ، اسے اپنے مال سے زیادہ محبت ہے یا رب کے حکم سے اسے زیادہ محبت ہے۔ رب تو یہ کہتا ہے جو تم پسند کرتے ہو اسے میری راہ میں خرچ کرو، میں تو تمہیں ریٹرن دوں گا۔ اور ایک آیت کے اندر تو اللہ نے واضح طور پر فرمایا ہے الشیطان یعدکم الفقر ویامرکم بالفحشاء واللہ یعدکم مغفرۃ منہ وفضلا۔ شیطان تمہیں محتاجی کا ڈر دیتا ہے، شیطان تم سے یہ کہتا ہے خرچ کرے گا محتاج ہو جائے گا، بچے کیا کھائیں گے، لیکن تمہارا رب جو ہے وہ اپنے فضل کا تم سے وعدہ فرماتا ہے۔ واللہ یعدکم مغفرہ
मिन्हु व फज़ला, लेकिन शैतान, एक ही आयत के अंदर ये दोनों बातें हैं। पहली बात है शैतान की, तुम अगर खर्च करोगे तो शैतान तुम्हें बढ़ाता है, खर्च करोगे मोहताज हो जाएगा, बुराइयों पर उभारता है। वल्लाहु यअदुकुम मग़फ़िरतम मिन्हु व फज़ला, और अल्लाह तुम्हारा जो रब है वो तुमसे वादा फरमाता है कि तुम अगर ज़कात दोगे तो अल्लाह तुम्हारी बेहिसाब मग़फ़िरत भी फरमाएगा, वो फज़ला, और अपने फज़ल से भी नवाजेगा। तो ये यकीन होना चाहिए कि जो अगर आज 1000 रुपए हम अपने माल की ज़कात अदा कर रहे हैं, हमारा रब हमें इसके बदले 700 गुना क्या है लौटा कर अता फरमाएगा। और रब के खजानों में कोई कमी नहीं है। अल्लाह के नबी ने हदीस के अंदर इरशाद फरमाया कि अल्लाह के दाहिने हाथ में जो खजाने हैं ना, हजरत आदम से लेकर सुबह क़यामत तक रब अपने खजाने बांट रहा है। कितनी मखलूक को खिला रहा है, समंदर में कितनी मखलूक है, जंगलों में कितने दरिंदे परिंदे चरिंदे हैं, सबको अल्लाह क्या है क़यामत तक खिलाएगा। लेकिन अल्लाह के नबी इरशाद फरमाते हैं फिर भी इतनी बड़ी मखलूक को क़यामत तक खिलाने के बाद भी अल्लाह के खजाने में इतनी भी कमी नहीं आती कि जितनी सुई समंदर में डुबो दी जाए वो वापस पानी लेकर आए। तो तुम अल्लाह पर क्यों यकीन नहीं करते, क्यों नहीं अल्लाह की जात पर तवक्कुल है। और याद रखें, जो लोग ये समझ रहे हैं ना कि ज़कात नहीं देंगे, कितना भी पूरा साल कमाते हैं, वो ज्यादातर हमारे यहाँ मार्केट के लोग हैं, क्यों नहीं तौफीक होती कि एक दिन की कमाई क्या है रमजान के महीने में जाकर क्या है मदरसे के नाम दे दें, किसी मोहताज को दे दें, किसी गरीब को दे दें। इतना तो हसास आदमी को होना चाहिए। ज़कात अगर फर्ज नहीं है फिर भी ये होना चाहिए कि नहीं है तो क्या हुआ, अदा करूंगा अपने माल से कुछ ना कुछ रकम, हो सकता है अल्लाह तबारक व तआला मुझे ज़कात वाला बना दे। हाँ, इस नियत से करोगे। आज अगर साहिब ज़कात नहीं हो, इतना माल अल्लाह ने नहीं दिया है, लेकिन अगर नियत करोगे तो नहीं है ज़कात फिर भी दूंगा, तो अल्लाह पर भरोसा रखो, अल्लाह गैब से तुम्हें क्या है रिज़्क़ अता फरमाएगा। और ज़कात है क्या, माल की ज़कात अदा करने से होता क्या है, तो दुर्रतुन नासिहीन की ये रिवायत है, उसके अंदर ये रिवायत मौजूद है कि हजरत इज़राइल अलैहिस्सलाम हजरत दाऊद अलैहिस्सलाम की बारगाह में बैठे हुए थे, मलकुल मौत, और हजरत दाऊद अलैहिस्सलाम की बारगाह में बैठे हुए थे। तो हजरत दाऊद की बारगाह में एक नौजवान आया, बड़ा हसीन व जमील नौजवान, खूबसूरत। आकर उसने हजरत दाऊद अलैहिस्सलाम को सलाम किया, हाथ चूमे, दस्तबोसी की। तो मलकुल मौत ने पूछा कि ये नौजवान, इस नौजवान को आप जानते हो जिसने आपके हाथ चूमे? तो हजरत दाऊद अलैहिस्सलाम ने कहा हाँ, बड़ा मेरा मुतक़िद है, मोमिन है, नौजवान है, नमाज पढ़ता है, मुझसे मोहब्बत करता है और अपने घर नहीं जाता है जब तक मुझे सलाम नहीं कर लेता है। हजरत मलकुल मौत ने कहा कि इसकी जिंदगी के सिर्फ 6 दिन बाकी रह गए हैं। उनके पास तो सबकी मौतों का परवाना है, जितने मैं हूं, आप जितने बैठे हैं, सबकी इंतहा जो है हजरत इज़राइल अलैहिस्सलाम के हाथों होनी है। जितने हम अपने नर्म गुदार बिस्तरों पर सोते हैं, सबको कब्र के सामने जाना, कब्र में जाना है। और मैं तो जब भी नमाज जनाजा पढ़ाता हूं तो एक ही ख्याल आता है कि आज मैं इमाम बना हुआ हूं, कल मेरा कोई इमाम बन जाएगा। ये सबके साथ होना है। तो हजरत मलकुल मौत ने यह बात कही कि ऐ दाऊद अलैहिस्सलाम, ये नौजवान, इसकी जिंदगी के सिर्फ 6 दिन बाकी हैं। तो हजरत दाऊद अलैहिस्सलाम ने कहा कि 6 दिन, अभी तो आज ही इसकी शादी हुई है और आज शादी के बाद ये पहला सलाम मुझे करना आया है और तुम कह रहे 6 दिन बाकी है। कहा कि रब का हुक्म है और रब तबारक व तआला शादी नहीं देखता है। हाँ, 6 दिन बाकी है। हजरत दाऊद अलैहिस्सलाम को बड़ा रंज हुआ, इतनी मोहब्बत करता है मुझसे, आज इसकी शादी हुई है, 6 दिन इसके बाकी हैं। हजरत दाऊद अलैहिस्सलाम की बारगाह से हजरत इज़राइल अलैहिस्सलाम चले गए। 6 दिन गुजर गए, मौत नहीं आई। 6 महीने गुजर गए, मौत नहीं आई। और जब 6 महीने गुजर गए, हजरत दाऊद इंतजार में थे कि मलकुल मौत तो 6 दिन का टाइम देकर गए थे, लेकिन यहां तो 6 महीने गुजर गए, इसको मौत नहीं आई है। ये रोजाना मुझे सलाम करने के लिए आता है, देखकर उसको खुश होते। तो हजरत इज़राइल अलैहिस्सलाम जब 6 महीने के बाद हजरत दाऊद अलैहिस्सलाम की बारगाह में आए, तो आकर हजरत दाऊद अलैहिस्सलाम को जब सलाम किया तो हजरत दाऊद अलैहिस्सलाम तो बेसब्र थे और बेकरार थे, सवाल पूछने के लिए कहा कि तुम तो 6 दिन का टाइम देकर गए थे, इसकी तो जिंदगी को 6 महीने गुजर गए हैं, क्यों मौत नहीं आई? तो हजरत दाऊद अलैहिस्सलाम कहते हैं कि जिस दिन इसकी मौत का मुकर्रर था, यानी जो 6वां दिन था इसकी जिंदगी का, मैं तो आया था इसकी रूह निकालने के लिए,
और मैंने तो अपना हाथ ही बढ़ा दिया था इसकी रूह को खींचने के लिए इसके बदन से, लेकिन अल्लाह ने मेरे हाथ को वहीं पर रोक दिया और कहा क्या इज़राइल है मलकुल मौत रुक जा, तुम्हें खबर नहीं है कि ये जो अभी अपने घर से निकला है इसके रास्ते में एक फकीर इसको मिल गया और इसने हाजत का सवाल कर दिया फकीर ने इससे, इसने अपने माल की ज़कात से उस फकीर की मदद कर दी, फकीर की मदद ही है। फकीर ने अपने हाथ उठाकर इसके लिए इसकी उम्र में खैर बरकत की दुआ कर दी है कि अल्लाह तेरी उम्र में खैर बरकत का नुज़ूल करे। तो है इज़राइल सुन ले, इसकी जिंदगी के अगरचे 6 दिन बाकी थे, लेकिन इसने अपने माल की जब ज़कात अदा कर दी, फकीर ने खुश होकर जब इसके लिए इसकी उम्र में खैर बरकत की दुआ कर दी है, तो हमने इसकी 6 दिन की जिंदगी को 60 साल में बदल दिया। और सुनो मलकुल मौत, हमने 10 साल एक्स्ट्रा अपने फजल से और भी अता फरमा दिए हैं। और इस फकीर ने इसके लिए दुआ की थी कि तूने मेरी हाजत को पूरा किया है, जा तेरी उम्र में खैर बरकत भी हो और जा तुझे रब तबारक व तआला जन्नत में हजरत दाऊद का साथी भी बना दे। तो हमने इसको नबी का क्या है साथी भी जन्नत में बना दिया है। तो ये सारी ज़कात की फजीलतें हैं, उम्र में भी बरकतें होती हैं, इंसान को कल्बी भी सुकून हासिल होता है। और याद रखें इंसान दुनिया में जितना भी कमा कर जाता है, हजरत अली का ये फरमान है कि हजरत अली बकायदा एक कब्रिस्तान में गए और कब्रिस्तान में जाने के बाद कब्र के मुर्दों से आपने कलाम फरमाया और उनसे पूछा बकायदा कि ऐ कब्र वालों बताओ तुम्हारा हाल क्या है, और कब्र वालों से कहा कि तुम बाद में बताना, पहले हम तुम्हारा हाल बताते हैं कि तुम जिन घरों में रहते थे आलीशान घरों के अंदर, उसमें तो कोई और रहने लगा है, और जो माल तुम छोड़ कर आए थे वो तो तुम्हारे वारिसों ने तकसीम कर लिया है, और जो बीबियां तुम छोड़ कर आए थे उन्होंने तो दूसरों से निकाह कर लिया है, तुम अपने हाल बताओ क्या हाल है कब्र के अंदर। तो मुर्दों ने जवाब दिया कि अमीरुल मोमिनीन अली करमल्लाहु ताला वजहुल करीम, दुनिया में जो पेट में खाया वो दुनिया में काम आया, जो अल्लाह की राह में खर्च किया उसे हमने कब्रों में पाया, जो अपने वारिसों को छोड़ कर आए हैं वो हमारे यहाँ कुछ भी काम नहीं आया। ये हर इंसान की जिंदगी का हाल है। और याद रखें इंसान अगर ज़कात माल की ज़कात अदा ना करे तो एक रिवायत में यह आया है कि अल्लाह उसको मरने के बाद ही अज़ाब में मुब्तला कर देता है। कब्र ही से जो शख्स ज़कात नहीं देता कब्र ही से उस पर क्या अज़ाब शुरू हो जाता है। हाँ ये बड़ी मशहूर रिवायत है कि तमाम ताबीन का जब जमाना था तो तमाम ताबीन इकट्ठा होकर हजरत अबू सिनान की बारगाह में गए उनका हाल पूछने के लिए। तो हजरत अबू सिनान ने कहा कि मेरा हाल बाद में पूछना, मेरे पड़ोस में एक मैयत हो गई थी, चलो उसकी ताज़ियत करने चलते हैं। तो हजरत अबू सिनान बकायदा मोहम्मद बिन यूसुफ इसके रावी है जो ताबी है, वो कहते हैं हम हजरत अबू सिनान के साथ बकायदा गए उनके पड़ोसी की ताज़ियत के लिए। तो हमने देखा कि वो तो बड़ा ज़ारा कतार रो रहा है क्योंकि उसके भाई का इंतकाल हो गया था। तो सब तमाम ताबीन ने उसको दिलासा दिया, क्यों रोते हो, क्यों इतने आहता कर रहे हो, हर एक को मरना है। तो वो कहता है कि तुम मुझे रोने से मत रोको, मैं रो इसलिए रहा हूं कि कल सारे लोग मेरे भाई को कब्रिस्तान में दफन करने के बाद तो वापस आ गए, लेकिन मैं अपने भाई की मोहब्बत में कब्र के पास बैठा रहा। मैं अपने कानों से सुनकर आ रहा हूं कि कब्र के अंदर मेरा भाई तड़प तड़प कर रो रहा था, और जब इतना ज़ारा कतार मेरा भाई रो रहा था तो मैंने मोहब्बत में अपने भाई की कब्र को जब खोल कर देखा तो मैंने देखा कि मेरे भाई की कब्र में तो आग भड़क रही है, और मेरे भाई की गर्दन में तोक क्या है, आग का तोक बना के मेरे भाई की गर्दन को दबा दिया गया है। कहते हैं कि मैं मुझसे अपने भाई की हालत नहीं देखी गई, मैंने हाथ बढ़ाकर अपने भाई की गर्दन को तोक से जब छुड़ाना चाहा तो ये मेरा हाथ भी जल गया। मोहम्मद बिन यूसुफ जो रावी हैं इसकी रिवायत के वो कहते हैं हमने उसका हाथ जब देखा तो वाकई उसका हाथ उंगलियों समेत जल गया था। कहते हैं वो कहता है कि जब मैंने अपने भाई को जब बचाना चाहा बचाया ना जा सका, फिर मैं कब्र बंद करके वापस आ गया, और मैं इसीलिए रो रहा हूं कि मेरा भाई कब्र के अज़ाब में गिरफ्तार है। तो हजरत अबू सिनान जो साथ में थे उन्होंने कहा कि तेरा भाई तो नमाजी भी था, रोजे भी रखता था, फिर उस पर कब्र का अज़ाब क्यों हुआ? तो कहता है कि माल अल्लाह ने उसे बहुत अता किया था, ज़कात ही उसने अदा नहीं की जिंदगी के अंदर। तो हजरत अबू सिनान कहते हैं हाँ ज़कात ही की वजह से उस पर क्या अज़ाब कब्र हो रहा है। ये सारे लोग फिर हजरत अबू ज़र की बारगाह में गए जो सहाबी रसूल हैं, उनसे जाकर कहा कि
تو عیسائیوں پر ایسے عذاب کیوں نہیں ہوتے؟ عیسائی مرتے ہیں، ان کی قبروں میں ایسے عذاب کیوں نہیں دکھائی دیتے؟ مسلمانوں کی قبروں میں ایسے عذاب ہمیں دنیا میں کیوں دکھائی دے جاتے ہیں؟ تو حضرت ابو ذر جو صحابی ہے وہ فرماتے ہیں کہ اللہ کبھی کبھی قبر کا عذاب اس لیے دکھاتا ہے تاکہ لوگ نصیحت حاصل کریں۔ قد جاءکم بصائر من ربکم فمن ابصر فلنفسہ ومن عمی فعلیہا وما انا علیکم بحفیظ۔ قرآن کی آیت ہے کہ ہم تمام نشانیاں تمہیں اس لیے دکھاتے ہیں تاکہ تمہاری آنکھیں کھل جائیں، لیکن نشانیاں دیکھنے کے بعد بھی جو اندھا رہے تو پھر ہم اس کے نگہبان نہیں ہیں۔